जी नाज़रीन, सिंधी न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। ख़बर शामिल कंदासीं फैज़गंज खां इरशाद अली बालादी जी। फैज़गंज जे अकरी लॻोट निहाल ख़ान बालादी में बरसात जे पाणी तबाही मचाए छॾी। केतिरा ई माण्हू घर छॾे हलिया विया। इंतिज़ामिया ऐं चूंडियल नुमाइंदा अॻूणो निंड सुतल। केतिरनि ई घरनि में बरसात जो पाणी बीठल। बरसात जे पाणी बीहण सबबि केतिरनि ई बीमारियुनि मुंहुं कढियो। ॻोठ निहाल ख़ान बालादी लॻ सूमर शाह में केतिरा ई घर ड्रही पट थी विया आहिनि। मुतासिर सिकंदर अली बालादी ऐं वकील अहमद बालादी चयो त कंहिं बि चूंडियल नुमाइंदे या इंतिज़ामिया का बि सार न लधी आहे। मज़दूरी करे बचनि जो पेट गुज़र कंदा आहियूं। बरसात जे करे बरसात सबबि अजा ड्रही पट थी विया आहिनि। बचा फाका कशी वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। माली सहायता कई वञे।